नमस्कार संगवारी हो, मैं प्रकाश पटेल अउ आप मन के स्वागत हे सीजी डिस्कवरी चैनल में। जिहाँ मया के नदिया बोहावत हे, संस्कृति कला बगरावत हे। जिहाँ मया के नदिया बोहावत हे, संस्कृति कला बगरावत हे। मोंगरा खुशबू हमर माटी के। 18 साल के इंतजार के बाद अब हमर छत्तीसगढ़ म एक ठन टीवी चैनल लॉन्च हो गे। पहला चैनल हे जोन छत्तीसगढ़ी संस्कृति ला, छत्तीसगढ़ी मनोरंजन, वो सब चीज ला आपके सामने पहली ऐसे चैनल हे जोन आप सबके लिए लेके आत हे। मोंगरा टीवी ला बहुत सारा बधाई, जोन अपन नया नया मनोरंजन कार्यक्रम से आप सब ला रिझाही, मजा आही दोस्तों। तो अइसने हे लगातार बने रहिबो संग। जी हाँ संगवारी हो, अब मोंगरा टीवी आपके घर में दिखही। मोंगरा खुशबू हमर माटी के। हमर छत्तीसगढ़ के लोक जीवन हमर लोक संस्कृति से बहुत जुड़े हुए हे, गहरा पैठ हे। चाहे सुआ हो, कर्मा हो, ददरिया हे, पंडवानी हो, पंथी हो, बहुत पुराना विधा हे जो चले आत हे हमर छत्तीसगढ़ में। लोकमंच के माध्यम से, टीवी के, फिल्म के माध्यम से, एल्बम के माध्यम से देखाए जाथे, लेकिन एला अउ देखाए बर हमर छत्तीसगढ़ में एक छत्तीसगढ़ी चैनल के बहुत ही ज्यादा आवश्यकता रहिस हे, जेकर लिए एक मोंगरा चैनल, छत्तीसगढ़ी चैनल हमर छत्तीसगढ़ में पहली बार देखाए जाही, लॉन्च होही। ओकर लिए मैं बहुत बहुत शुभकामना देवत हूँ, बहुत बहुत बधाई देत हूँ। ये चैनल से हमर छत्तीसगढ़ के जतका भी विधा हे, जतका भी हमर संस्कार हे, जतका भी लोकगीत हे, लोक जीवन हे, ओला देखाए जाही, चाहे सीरियल के माध्यम से हो, चाहे गायन के माध्यम से हो, चाहे नाटक के माध्यम से हो। तो मैं ये चैनल ला बहुत बहुत बधाई देत हूँ, मोंगरा चैनल ला। अब हमन ह अपन घर म बैठ के हमर छत्तीसगढ़ी फिल्म, हमर छत्तीसगढ़ी गाना, नाना प्रकार के हमन ला कार्यक्रम देखे ल मिलही, हमर छत्तीसगढ़ी म सीरियल देखे ल मिलही। तो ये हमर लिए बहुत खुशी के बात हे कि अब हमरो घर में हम अपन प्रदेश के, अपन छत्तीसगढ़ के कलाकार मन ला अपन घर में देख सकबो। मोंगरा खुशबू हमर माटी। बढ़िया खुशखबरी सुनात हूँ आप मन ला। अउ खुशखबरी ये हे कि हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा बर, हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा के संस्कृति बर, हमर सिनेमा बर, हमर एल्बम बर, हमर गाना बजाना बर एक नवा चैनल के शुरुआत होत हे। अब ये नवा चैनल के शुरुआत होत हे, वो चैनल के नाम हे मोंगरा चैनल। ये मोंगरा चैनल के जरूरत तो बहुत पहली से चलत आत हे हमर छत्तीसगढ़ में। अउ आज ये शुभ घड़ी हे कि ये मोंगरा चैनल हमर शुरुआत होत हे छत्तीसगढ़ बर, त मैं ह शुभकामना देवत हूँ। हमन तो देश विदेश के जम्मो कलाकार मन ला जानथन, लेकिन समस्या ये रहिस हे कि हमन हमरे बीच के कलाकार मन ला नहीं जानन। मोंगरा खुशबू, मोंगरा के खुशबू हमर माटी के। ओ, अरे मोंगरा के फूल महमाथे, मोंगरा के फूल कतेक खुशबूदार होथे अउ दिखे म कतेक सुंदर होथे। घरो घर में, गांव के घरो घर में पाबे, हमर दाई, माई, बहिनी, बेटी मन ह मोंगरा के फूल अपन बेनी में गांथथे। आय, एकर खुशबू मत पूछो। इही मोंगरा के फूल के खुशबू हमर छत्तीसगढ़ में मोंगरा के टीवी में चैनल आने वाला हे। ओमा तुहू मन अपन नाचा गम्मत, बोली, भाषा, संस्कृति सबे ल दिखा सकत हो। हैं? दिल हमर अतेक खुश होत हे कि मोंगरा के चैनल खुलत हे, टीवी में आही। ओ हो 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 हो। दाई, माई, बहिनी बइठ के इकट्ठा देखबो, मजा आ जाही। आप मन अभी जाओ नजदीक के केबल ऑपरेटर करा, ओला कहो, "भैया, हमर टीवी में मोंगरा टीवी चालू कर देव।" अगर केबल ऑपरेटर ला कोई समस्या आथे एकर संबंधित, तो आप मन ह ए नीचे लिखे नंबर में फोन करके जानकारी प्राप्त कर सकत हो। आप मन ला अधिक जानकारी चाहिए तो आप मन मोंगरा टीवी के वेबसाइट www.mongratv.in से लॉगिन करो और वहां से आप मन जानकारी प्राप्त कर सकत हो। मोंगरा खुशबू हमर माटी के। खुशबू हमर माटी के। बहुत बहुत शुभकामना हमर छत्तीसगढ़ वासी मन बर कि हमर अपन खुशबू, हमर माटी के खुशबू बर मोंगरा चैनल टीवी आपके बीच प्रस्तुति होए बर जावत हे। बहुत बहुत शुभकामना के साथ जम्मो छत्तीसगढ़ वासी ला शुभकामना अउ मोंगरा चैनल ला शुभकामना। संगवारी हो, जम्मो छत्तीसगढ़िया मन ये चैनल ला अपनाहू अउ मन के बात अउ मन के गीत, कर्मा, ददरिया, सुआ, पंडवानी, मड़ई, जस जंवारा, ये 36 राग, 36 गीत, ये चैनल के माध्यम से, माटी के महिमा के माध्यम से मोंगरा चैनल आपके बीच लाही। धन्यवाद। हमर चैनल ला मया करू, लाभ देहू अउ आशीर्वाद देहू। आशा करथों आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही, ये जानकारी अच्छा लगिस होही। अगर ये जानकारी अच्छा लगिस तो आप मन वीडियो ला लाइक करो, ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करो ताकि अधिक से अधिक लोगन जान सके अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलना। काबर कि जब आप मन के मया दुलार मिलथे ना, त अइसन अउ वीडियो मोला बनाए ला आथे। जय जोहार संगवारी हो, मोला देव विदा, मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।